मम्मी मम्मी खाना दो ना, बहुत जोर से भूख लगी है। चल भाग काम चोर कहीं का, कुछ करना धरना है नहीं और खाना टाइम से चाहिए। चल जा पहले बर्तन साफ कर। हेलो पापा, पापा जी हो पापा। हाँ बोला बाबू, का भइल? बोल न रे बाबू, बोल। पापा जी हो पापा। अरे काहे रो तारा, का भइल बाबू बतावा, बोला बाबू। पहली माई हमारा के मानत रहे, ऐसे न हमारा के मारत रहे। पापा ए पापा, पहली माई हमारा के मानत रहे, ऐसे न हमारा के मारत रहे। कैलो दूसर बियाह बहुते डहतिया हो, कैलो दूसर बियाह बहुते डहतिया हो। ए पापा माई, ए पापा माई, ए पापा माई हमरा के मारतिया हो। दूसर की माई हमरा के मारतिया हो। खाना मांगी जब जब डांटी के भगावेले, बर्तन झाड़ू पोछा सब काम करावेले। खाना मांगी जब जब डांटी के भगावेले, बर्तन झाड़ू पोछा सब काम करावेले। अपन न हमरा के जानतिया हो, अपन न हमरा के जानतिया हो। ए पापा माई, ए पापा माई, ए पापा माई हमरा के मारतिया हो। दूसर की माई हमरा के मारतिया हो। पापा ए दुनिया में ई काहे होला हो, आपन अपने होला दूसर न समझेला हो। हे भगवान, ये तो बहुत बड़ गलती हो गई हमसे। ए पापा ए दुनिया में ई काहे होला हो, आपन अपने होला दूसर न समझेला हो। अमित के करजा भारतिया हो, अमित के करजा भारतिया हो। ए पापा माई, ए पापा माई, ए पापा माई हमरा के मारतिया हो। दूसर की